आज सवेरे से ही मौसम बहुत ज़्यादा खराब हे संगवारी हो, अउ आज ही नहीं, लगभग 2-3 दिन हो गए ऐसे ही सवेरे शाम रात के मौसम रहिथे हमर कोती। आप मन डहार ये सब होवत कि नहीं, बताओ जरूर से, मतलब पानी गिरत कि नहीं, एला जरूर से बताओ। ऐसे लगत हे जैसे कि सावन भादो हरे। अभी देख सकत हो बहुत अच्छा से बारिश तो होते हे, संगे म करा घलोक एकदम अच्छा से बरसत हे। त मैं थोड़ा से कैप्चर करे हूँ आप मन बर, ताकि मैं आप मन ला बता सकूँ कि हमर कोती का नज़ारा हे, का मौसम हे, का माहौल हे बारिश के तेला। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, व्लॉग सवेरे से शुरू हो चुके रहिस हे, अभी मैं आप मन से मिलत हूँ। अउ अभी लगभग 4:30 के आसपास हो चुके हे। अब आप मन सोचत हो दीदी अतेक लेट काबर इसे कहिके, त लेट एकर सेती संगवारी हो, काबर के स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं है अउ अच्छा नहीं लगत हे मोला, थोड़ा सा फीवर टाइप के आत हे अउ सर्दी खांसी, काबर कि मौसम बहुत ज़्यादा परिवर्तन हो गए ना, एकर सेती शरीर भी एती तेती हो गए, अनबैलेंस हो गए कह सकत हो आप मन ह। त आज के व्लॉग जो खास हे शुरू करे के मकसद है, वैसे तो व्लॉग करे के मोर मन आजकल होय नहीं, आप मन ल पता है, काबर कि कंटिन्यू व्लॉग नहीं आ पाथे एकर सेती, है ना। त व्लॉग शुरू करे के एक खास मकसद है, आज मोर एनिवर्सरी, वेडिंग एनिवर्सरी, शादी के सालगिरह संगवारी हो, सीधा साधा शब्द में कहत हूँ, है ना, इतना ज़्यादा इंग्लिश में नहीं जात, सीधा साधा शब्द में शादी के सालगिरह। अउ वैसे तो हमन बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा ये दिन ला सेलिब्रेट नहीं करन, हाँ, बस हमन हा दोनों को ऐसे बोल देथन या फिर ऐसे कुछ हमर मन के नॉर्मल से ही रहिथे, ज़्यादा कुछ स्पेशल नहीं रहय। अउ पहली थोड़ा बहुत जो है करत रहे हन, शादी के बाद से ही मोर पति देव ला तो इंटरेस्ट नहीं है, आप मन देखतेच हो मोर व्लॉग में, वो आबे नहीं करे अउ नहीं ये सब चीज़ से उन मतलब रहय। पर हाँ, वो भी मन से ये करथे, ऐसे नहीं। त ए बार फाइनली मैं सोचेंव कि चलो व्लॉग बना लेत हूँ। वैसे एकर से पहले ना सीजी व्लॉगर ममता में मोर एनिवर्सरी के व्लॉग आप मन ला देखे बर शायद एक दो व्लॉग मिल जाही, अगर आप मन देखना चाहत हो जाके ओमे चेक कर सकत हो। ओमे ना प्रॉपर पहले मैं व्लॉग डालों त बहुत बढ़िया से व्लॉग ओमे शूट होए हे। अब एकदम आंसू टाइप के आत हे, मैं आप मन से बात भी कैमरा जो है ना देख नहीं पात हूँ, इससे हुआ सर्दी की वजह से। त बस संगवारी हो थोड़ा सा स्वास्थ्य ऊपर नीचे है। अउ अभी मैं यहाँ ये देखो अभी जस्ट रेडी हुआ हूँ, दिन भर लेटेच रहे हूँ खाना वाना खाए के बाद। त मैं कहूँ कि चलो भाई ऐसे में नहीं बने, थोड़ा बहुत व्लॉग शुरू करे जाए। अउ याद भी रह जाथे ना यही सब चीज़ें कि हाँ अतना साल हो गए हमर शादी ला, तब मैं हाँ मतलब ऐसे टाइप के रहे हूँ, ऐसे मतलब हर चीज़ एक याद के लिए ही मैं व्लॉग करत हूँ, आप मन ला पता होही। अउ बाकी अगर व्लॉगिंग के पेमेंट वेमेंट आप मन कहो तो 7 महीना 8 महीना में एक बार कोई पेमेंट आ गए तो काफ़ी है, काबर कि आप मन देखो अभी तक के मैं हाँ जब से चैनल ला चालू करे हूँ तब से अभी तक के सिर्फ दो पेमेंट आए, वो भी सिर्फ 104, 105 डॉलर, 103 डॉलर शायद तक के दो पेमेंट मात्र। त अगर व्लॉगिंग में पैसा के लिए अगर कोई कही ना तो ऐसे कुछ नहीं है। हाँ, मैं व्लॉग डाल सकता हूँ, ओकर से अर्निंग हो सकते, पर मैं कंटिन्यू व्लॉग डालना नहीं, आप मन देखत हो। बस मोर ये रहिथे व्लॉग में ऐसे बनाओ जेमे आप मन बोर भी मत हो अउ मोर याद भी रहय, काबर कि भाई एकदम बोर कर देना अच्छा नहीं लगे सिर्फ पैसा के लिए, है ना। त पर हाँ, रेसिपी वाले जो मोर कंटिन्यू चैनल है, ओमे मैं कंटिन्यू जो है डाले के कोशिश करता हूँ। भले मोर व्लॉग छूट जाए पर मोर रेसिपी मत छूटे, काबर कि वो मोर नीश संगवारी हो, ओला बहुत ज़्यादा मेहनत से मैं चालू करे हूँ। एकर सेती रेसिपी वाले चैनल में मैं कंटिन्यू होए के जरूर से कोशिश करत हूँ, पर यहू में मैं कोशिश करहूँ व्लॉग में जो है कंटिन्यू हो पाऊँ। त लइका मन एकदम ज़्यादा खुश है मोर से ज़्यादा, अउ लइका मन कहात हे, "मामी एनिवर्सरी कब होही?" बाबू कहात हे, "मम्मी एनिवर्सरी कब होथे, कैसे होथे?" ऐसे करके। त ए मन ला बहुत ज़्यादा केक खाए के मन रहिसे, त मैं काव्या के पापा ल कहूँ कि केक लेके आ जाबे जी करके, त वो शायद लेके आही, ऐसे लगत हे मोला। अब देखथन का हो पाथे, काबर कि मौसम बहुत ज़्यादा खराब है, बाहर जाना आना नहीं हो पाथे, है ना। त अभी हमन जाबो बाजार, आज हे रविवार, है ना, त चलो चलथन। अउ एकर बाद आप मन ला शादी वाले व्लॉग ये सब चीज़ भी देखे बर शायद मिल सकथे, काबर कि अभी हमन शादी में भी जाने वाला हन त। अउ आसपास में चलत हे अभी शादी, जेकर वजह से गाना बजाना के कारण भी आधा ऐसे बाहर आके ना व्लॉग वगैरह नहीं कर पाऊँ। त बस संगवारी हो, अभी मैं कहूँ कि चलो छत में आके अच्छा मन से व्लॉग के शुरुआत करे जाए। अउ ये देखो चालू हो गए, त चलो फिर। जैसे कि आप मन ला पता तो चल गिस हवे कि आज हे मोर शादी के सालगिरह, त कतेक साल हो गए अभी आप मन ह पूछू। त संगवारी हो, ये 11वां साल हमन ह अभी मनाबो, मतलब 11 साल हो गए। त हमन जाथन अभी शाम कन के बाजार, देख सकत हव आप मन ह। हमन जाथन अभी बाजार, अउ ये देखो बाबू, सोनम, काव्या अउ सोनम के भैया हे ते। बाजार आए के बाद मैं लेंव साग भाजी। साग भाजी बहुत ज़्यादा नहीं लेंव, थोड़ा ही लेंव, काबर कि हमन ला जाना है अभी गाँव, तेकर वजह से। अब साग भाजी तो ले डरे हूँ, ओकर बाद मैं आहूँ चूड़ी ले बर। ये देख सकत हव आप मन ह, रंग बिरंगा बढ़िया सुंदर सुंदर के चूड़ी हे। अउ एकर मैं चूड़ी देखत रहूँ, पर मोला जैसन चाहिए नहीं मिलिस। पर का करबे, कभी कभी नहीं मिले त कुछ भी उठा के लेके आए ल पड़थे, वैसे टाइप के ही मैं लेके आ हूँ। अउ एकरा देख सकत हव, लइका मन करत हवे मस्ती। बाजार लगे हुए, आज के दिन लगथे हटरी इतवार के, त बहुत ही कम मात्रा में जो है भराथे बाजार ह। अउ ये करा लइका मन करत हे फुल मस्ती, एंजॉय। त जो मोर भांची सोनम, ओकर सहेली मिल गिस हवे ओला चौक म, त ओहा जो है ओकर सन खेले बर लग गे। अब ओ लइका कथे कि हमर मन सन, हमर घर आबो, अइसे करके ना। फिर ओकर पापा जी ला पूछेन, ओकर दादा ला, ले जाओ करके बोलिस, त लइका भी हमर मन के संग म आ गे हे। देख सकत हो आप मन ह। तभी हमन जात हन, सब्जी के थैला ला मैं पकड़े हुए पीछे पीछे हों, लइका मन भागते हुए आगे आगे हे। मंदिर, ये छोटे से शिव जी के मंदिर हे, जो कि स्थापना होए हे इही साल 2023 म ही। त एकरा हमन अभी जावत हन संगवारी हो, लइका मन बहुत ज़्यादा एक्साइट हे और एकदम ज़्यादा खुश हे। ऐसे सब जगह घूमे बर लइका मन भी खुश रहिथे, मैं भी खुश रहिथों। देख सकत हो हमन आगे हन मंदिर, ये शंकर जी के। त चलो फिर आगे मैं गाना लगाथों, आप मन एंजॉय करो। अब एकरा बढ़िया से मस्त हमन तो प्रार्थना व्रार्थना कर डरेन। अब एकरा देख सकत हो कतेक सुंदर वाले जो हे नजारा हे। एकरा शाम को जो हे संझा कन के बेरा में सब बकरी मन ह चर के अपन घर के ओर जात रहिसे, जेला मैं बहुत ही सुंदर से कैप्चर करे हूँ आप मन बर। संगे संग म ये खूबसूरत से फूल जो कि एकदम देखते बनत हवे। अरे वो हमन गे रहिन बाजार, अउ बाजार से लौटते वक्त लइका मन जिद करिस हे कि मंदिर जाबो करके, अउ मोर भी अंदर से इच्छा रहिस हे कि जान करके, त फाइनली इच्छा पूरा हो गे। एकरा हमर छोटे से मंदिर हे तरिया पान में, जिहाँ हमन आए हन, अउ लइका मन बहुत ज्यादा खुश हे। साथ म सोनम के फ्रेंड मिल गे, ओकर संग जो पढ़थे वो ह, वो भी आए हे। ये देखो हमर ए पार वाले तरिया, ये ए पार वाले तरिया जेमे कुछ फूल उल नहीं खिले हे, अउ ए पार वाले तरिया में देखो ओकर कमल के फूल अभी खिले हुए हवे, जो कि बहुत ज्यादा खूबसूरत लगत हे। मैं नजदीक जाके ओकर थोड़ा सा रेसिपी के ला बोलहूँ, ऐसे करके सोचत हूँ। त चलो। ऐसे सब नजारा मिल गे ना देखे बर, त मैं तो अतना ज्यादा खुश हो जाथों कि पूछो मत, काबर कि मैं हूँ प्राकृतिक प्रेमी संगवारी हूँ, मोला बहुत पसंद आथे ऐसे सब जगह, ऐसे सब जो है नजारा देखे बर अउ वीडियो बनाए बर भी। तेकरा फूले हुए गुलाबी गुलाबी गुलाब, गुलाब नहीं, कमल के फूल, गुलाब के फूल कहात हों, है ना, कमल के फूल। मौसम बहुत ज्यादा सुहावना वाले मौसम हे, एकदम मजा आगे आके लइका मन के संग मा। अउ ये जस्ट कमल फूल फूले हुए हे, जो कि शायद कैमरा में उतना अच्छा से कैप्चर नहीं हो पात हे, जितना ज्यादा खूबसूरत एकर के जो सीन हे, एकर जो फूल हे, वो सब चीजें बहुत ज्यादा अच्छा से कैप्चर नहीं हो पात हे, ऐसे मोला लगत हे। गुलाबी कलर के फूल खिले हुए हे कमल के। अउ यहाँ ढेस भी बहुत ज्यादा होथे, ढेस होथे, यहाँ निकालथे ढेस में संगवारी हो। त शाम हो चुके हे, लइका मन ला बाहर रखना शाम को थोड़े से गाँव तरफ ना अच्छा नहीं माने जाए। जैसे कि तरिया हो गे, नहर वार जगह हो गे, ए जगह में लइका मन ला शाम को रखना ना, मतलब अच्छा नहीं माने जाए हमर तरफ। आप मन बताओ, आप मन ये चीज ला मानता हो कि नहीं? त मैं तो मानता हूँ, मोर लइका मन के ऊपर कोई चीज आथे त, है ना। त चलो फिर हमन चलथन, अभी लगभग 5, 5:30 हो चुके होही। लइका मन ला उही कर खड़ा करा दे, मैं कहूँ कि मैं बोल के आत हूँ, जब तक खड़े रहो करके। अब शायद हल्का से दिखत फूल ह। तबीयत खराब हे, तेकर वजह से खांसी भी आत मोला। त चलो फिर घर चलथन, काव्य के पापा आ चुके होही, केक वेक ला डरे कि नहीं लाए तेला। त चलो फिर। त चलो फिर अब चलथन हमन ह घर के ओर वापस, काबर कि होगे बहुत सारा मस्ती, अउ लइका मन भी जो है संझा कन रखना सही नहीं होय। त चलो फिर चल। ए देखो काव्या, सोनम, प्रिंसी, बाबू, एक झन अउ बाबू। त चलो फिर चलथन अब हमन ह घर। हेलो बोलो सब कोई। हेलो। त संगवारी हो, लइका मन कहात कि रुकबो थोड़ा देर अउ ऐसे करके, पर मैं कहात हूँ कि नहीं, घर जाना ही है, काबर कि अब मोला खाना पीना के भी तैयारी करना है। त एकरा देख सकत हो, एक लोटा जल हर समस्या का हल लिखाए, तेला काव्य पढ़ के एकदम खुश होवत हवे, अउ ओला बहुत अच्छा लगत हे एला पढ़ के। त लइका मन भी खुश होके सुन के काव्य जब पढ़िस हमर शंकर भगवान के छोटे से मंदिर, जो कि बहुत ही सुंदर है, एकर आके ना खुशी भी उतना ही ज्यादा होथे। ये देखो कनेर के फूल, जो कि रोज सब पानी डाल के चढ़ा के जाथे। अब हमन चलत हन घर, चलो दर्शन वर्शन हो गए, अउ लइका मन भी बिक्कट खुश हो गए। लइका मन खुश हो गए मतलब मैं खुश हो गई। त चलो फिर चलथन। फाइनली घर पहुंच चुके हैं। घर पहुंचे के बाद काव्य के पापा लगा दिस हे बढ़िया से गाना होम थिएटर में, अउ ओकर बाद लइका मन ह एकदम मस्त से लुंगी डांस करत हवे। देख सकत हव आप मन ह, लुंगी डांस करे के बाद म जो गुड़िया आए रिहिस हवे सोनम के फ्रेंड्स, ओकर जो है फैमिली के मन ह बुलाए बर आ गे रिहिस हे। मतलब अतना समय तक के अपन लइका ल छोड़ दिस हे, बहुत बड़ी बात है। पर मैं केहों कि आज हमर एनिवर्सरी है अउ आज लइका केक खा के जाहूँ कहाथे, तो थोड़ा देर अउ रहन दो करके। तब फिर ओमन मान गे अउ फाइनली लइका अउ रुकिस हवे अउ बढ़िया से एंजॉय करिस हे। फिर ओ गुड़िया कथे कि मैं आज आपके घर खाना खा के जाऊँगी करके। फिर मैं जल्दी जल्दी बनाएंव खाना, अउ बढ़िया से केक काटेन। फिर लइका मन ह खाना वाना खा के ओकर घर जो है सब कोई छोड़े बर गिस हे। त ए करा बढ़िया से लइका मन ह मस्ती मजाक करते हुए बढ़िया मस्त केक काटे संगवारी हो। उही मन काटिस हवे, आप मन ला दिखत होही कि हमन तो छुए भी नहीं हन। लइका मन ला एकदम दिन से ना मन रहिस हे कि मम्मी केक खाबो, केक खाबो करके, त मैं केहेंव चलो आज एक बहाना भी है, वो केक जो है मंगवा ही देथंव अइसे करके। मोला घर में बनाए के मन रहिस केक, पर जैसे कि मैं आप मन ला शुरू में ही बताहूँ, मोर तबीयत ठीक ही नहीं लगत, जेकर वजह से मैं केक वेक बनाए के बारे में नहीं सोचे हूँ। पहली सोचे रहूँ, पर आज जो है बिल्कुल इच्छा नहीं होइस हे, कह सकत हो आप मन ह। तेकर लइका मन ही खावत हे, बढ़िया एंजॉय करत हे। मैं केहेंव कि सब ला बांटथन छोटे छोटे से, काबर कि छोटे ही केक लाए रहिस हवे। जो हमन रेडीमेड लेथन ना, वो उतना ज़्यादा अच्छा नहीं रहय, ओकर वजह से हमन ह छोटे ही लेके आथन, बाहर से अगर लेके आथन त। बाकी घर में बनथे त काफ़ी बड़े बनथे। त चलो फिर सब ला जो है केक वेक दे देथन, ओकर बाद फिर का होथे देखो आप मन ह। अभी तो लइका मन के फिलहाल डांस चलत हे, अउ जो गुड़िया हे ओकर आए से इतना ज़्यादा लइका मन खुश हो चुके हे कि सब कोई उही ला खिलाए बर एकदम ज़्यादा, देख सकत हो आप मन ह, उहीच ला खिलाना हे अइसे करके करत हे। अउ वो तो बढ़िया भाई चाकू में बिजी हे, लकड़ी वाले चाकू हरे। आप मन कमेंट कर दू भी, लइका चाकू ल धरे दीदी ते ध्यान नहीं देथस, लकड़ी वाले चाकू हरे, जेला लइका ह बढ़िया से एंजॉय करत हे, ओम क्रीम लगे तेला। करा संगवारी हो, देख सकथव आप मन ह, लइका मन ह एकदम ज़्यादा खुश हे। केक वेक खाए के बाद म फिर से मस्ती करत हे। अउ अभी एमन समोसा खाइस हे, समोसा खाए से पहले मैं सब कोई बर चिप्स पैकेट ले रहे हूँ, ओला सब कोई खाइस हे। त ऐसे करके घर मन के नाश्ता पानी अच्छा से हो चुके हे। एकर वजह से मैं लइका मन ला मिक्सचर ए करा नहीं दे हूँ। त लइका मन ला बस समोसा खाइस पहली, चिप्स खाइस हे, अउ बाजार में भी एमन ला कुछ खिलाए रहूँ मैं, ओकर बाद फिर केक। अब एमन सीधा खाही खाना। त दिन भर एमन खातेच पीथे, तेकर सेती एकर पेट भी अच्छा से भरे हुए, अउ ओकर सेती एनर्जी भी काफ़ी है, तेकर सेती एमन मस्ती भी काफ़ी करत हवे, है ना, जैसे कि आप मन ला वीडियो में देखे बर मिलतेच होही। त चलो फिर सब कोई ला केक तो दे देथन, ओकर बाद फिर लइका मन ला मैं खिलाहूँ खाना पीना, अउ ओकर बाद एमन ला दूहूँ मैं ह बिदा। एमन ला नहीं, मतलब एक झन लइका आहे, का बोलत हूँ मैं ह, त काव्या मन जाही छोड़े बर बेबी ला। ये देखव आप मन ह, मस्त दिखत हे ना, नीचे ह रंगीन रंगीन एकदम से। तेला लाए रिहिस बाबू के बर्थडे में, पर अभी ये ह फूटिस हे। त संगवारी हो, देखो आज के व्लॉग ज़्यादा कुछ तो मैं नहीं कर पाऊँ, जितना भी करे हूँ आप मन के बीच में शेयर करे हूँ। लास्ट में धमाल करिस मोर लइका मन ह, बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। अउ लइका मन केक वेक काटिस हे, जेला कि आप मन वीडियो के द्वारा तो देखेच हो, उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही। आप मन पूछो कि दीदी आपके पतिदेव काबर नहीं आय व्लॉग में करके, त मैं जैसे कि आप मन ला बताए हूँ, मोर पतिदेव ला बिल्कुल पसंद नहीं है वो। हाँ, ओला ये है कि मैं व्लॉग करत हूँ, ये पसंद नहीं, ऐसे बात नहीं है, मैं व्लॉग करत हूँ ठीक है जहाँ तक, पर वोला आना पसंद नहीं है। त व्लॉग वगैरह में या फिर वीडियो वगैरह में ओला बिल्कुल आना पसंद नहीं है, त मैं जबरदस्ती भी नहीं करौं, है ना। त आज के जो व्लॉग कैसे लगिस आप मन ला कमेंट बॉक्स में लिख के बताओ, और मोला पता है आप मन बधाई भी दो, त दिल से आखिरी में आप मन ला धन्यवाद भी, आप मन के जो है कमेंट आए से पहले बहुत बहुत कि आप मन ह मोला जो है विश करो, बधाई दो तेकर बर, है ना। त संगवारी हो, अभी बज चुके हैं 8 और मैं बहुत हड़बड़ हड़बड़ खाना बना के ना लइका मन ला खिला देहूँ खाना सबसे पहली। और जो गुड़िया आए रहिस, ओला ओकर घर भी भेजवा देहूँ मैं, हाँ, काबर कि भाई इतना समय तक तो माँ बाप छोड़ दे, ये बहुत बड़ी बात है। त संगवारी हो, लइका मन ह एकदम ज़्यादा खुश रहिस हवे और गुड़िया आ गई तेकर संग वो भी ज़्यादा खुश रहिस हे। त उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही आज के व्लॉग हा। त चलो फिर मोला देव आप मन ह विदा। अगर पसंद आइस होही त लाइक शेयर संगे में सब्सक्राइब कर दो, जो भी नवा जुड़त हो परिवार मा। त चलो संगवारी हो, हमन भी खाना पीना खाबो। मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक मोला दो विदा। नमस्कार, शुभ रात्रि।